बेबे, आपां तो न्यू सोचां थे, ब्याह करे पाछे ये बाळक काम लाग जांगे, हैं? ये तो छाती पै खड़ा करण लाग गे। सोचां तो नुए थे। तू एक बात बता, 3000 रुपये तो मेरे अर 10 तेरे, 13,000 में के काम चालै बेबे? अर आगे आगे खर्चे बढ़ेंगे, 70 चीज मांगेंगी ये भुवासे। ये तो कहूँ हूँ, तो इब के करां, तम बड्डे हो, तम बताओ मन्नै। के कहवां, इन बहुआं नै कहवांगे, इन छोरयां के कान खेंचो बेबे, अर इन्हां का काम करके ल्याओ, किमे तो धंधा करो। सोची तो किमे थी अर बणगी किमे। अपणी तो मानै कोनी ये बाळक, अक म्हारी माँ भी के कद लग करेंगी। तो इब के करूँ तो मैं, मेरी तो जमा ए कोनी सुणदे, तेरी तो किमे सुण तो ले हैं, आके नै पूछ तो ले हैं, ताई के करै सै, माँ के करै सै। अर मेरे तो इसे कानां पै तै मारै, न्यू कहेंगे, "डट जा, आवां हमां।" अर न्यू कह के आगे चले जा हैं। बेरा नी ये सारा दिन उठ के नै जाके नै ताश खेल सैं, अक क्रिकेट खेल सैं। न्यू समझ में कोनी आंदी, बाहर नै के करें ये सारा दिन। और तो देखी जागी, मन्नै तो दिखाई होके लागे पीण। या भी तसल्ली कोनी बेबे, आजकल का टाइम इसा, बाळकां का शौक सै इन चीजां का। हाँ। के वा बात भेड़ आली चाल कोनी होया करै, छोटे छोटे बाळक भी होक्का पीवैं हैं, मैं देखूं। कोई बात ना, किमे तो आपां समझावांगे बाळकां नै बिठा के, अर किमे बहुआं नै कहवांगे, तम खींचो बेबे। खींचो नी, बहुआं की तो छुट्टी बोलनी पड़ेगी। हाँ। बेटी म्हारे तो बस के सै कोनी, अर तम ल्यो इन्नै लबड़ धक्के। बस। हाँ। अपणा बळ तै करके चला ल्यो भाई। नको हम जावांगे स्याणा काम करण किमे, नहीं तो काम कर ल्यो। और चला ल्यो भाई, तो अपणा बळ, हम तो हो रहे हैं दुखी जमा। अरे, निरभाग। थोड़ी सी करड़ी हो जा, मांगैं ना 100-50 रुपये, नको कोनी भाई म्हारे पा तो, काम कर ल्यो। झूठ बोल। तू दे दे काढ के, मैं तो दूं कोनी। बेबे, के करूं, गिर गिर कर लाग जा, चिपट जा है। मेरे तै कोनी नाट्या जाणा, तू जाणै है मेरा मन किसा सै। चिपटण की बात सै, न्यू कह दे भाई, खर्चे पहलां ए घणे घर के। न्यू कहेंगे, "माँ चला ल्योगे तम, तमनै बेरा तो सही।" शर्म सै थारै न्यू को। कोनी शर्म हो तो फिर काम ए ना कर ले। शर्म ए तो कोनी, असली बात तो या तो सै। लिकड़ सै घर में। या टी शर्ट क्यों पहरो थे? के बात? और पहर। जब मैंने अलमारी में धो के प्रेस करके धर रखी हैं, तो इसके तो प्रेस भी ना हो रही। देख, मेरी बात सुण, मन्नै किते बाहर तो जाणा कोन्या, अर घर नै प्रेस के कपड़े पहर के बैठूंगा, बाबूजी कोन्या मैं। बाबूजी की बात ना होती, सुथरी ढाल रह्या करें, सुथरी ढाल लत्ते कपड़े पहर के, ये बिना प्रेस किया गंदी लाग रही है बहुत। किमे कोनी बिगड़ रहा, पहर ली, पहर ली। ये प्रेस और कपड़े लाग रही है ना, किते जाणा हो तो पहर जा प्रेस आले। ना कोई ना, आप ही इसने काढ दो, मैं इसने धो के प्रेस कर दूंगी और दूसरी पहर लो अलमारी में। काढता। काढ दो इसने, जब मैं कहण लाग रही, मैं ना काढता का के मतलब होया करै, और वो भी धुल जागी, या मशीन लगा रखी है। अरे ओ काम करण की मशीन है, कुआं आराम कर लिया कर, देह नै आराम दे दिया कर, क्यों सारी हाण लागी रहा करै? बेरा कोनी के चाबी भर के छोड़ राखी, सारी हाण डोले जा सै। लुगाई पता ही काम करणे खातर होया करै, बैठिया का अचार ना घल्लै किसे का भी। अर वो भी अपणे तै खुश होणा चाहिए कि किसी कमाऊ बहू आ रही है, ना तो लोग अपणे कर्मां नै रोवैं, हमारा काम ना करती। कह ली तन्नै? हाँ। दोफारा हो रहा सै, वो मशीन नै कर दे बंद, अर थोड़ी बार आराम कर ले। किस तरह बंद कर दूं? इबे तो पर्दे रह रहे, चादर रह रही, कवर रह रहे, सारी चीज रह रही है इबे तो। अर या टी शर्ट काढ के दो मन्नै, या भी धोऊंगी। फिर तो एक काम करूं मैं, तौलिया बांध लूं, सारे कपड़े गेर दे मशीन में, देखी जागी। हाँ, तौलिया भी धो रखा है मैंने। तौलिया भी धो रखा मैंने। भाई, या लुगाई नहीं डटै, बेरा कोन्या के। लो, या पहर लो, इसके प्रेस हो रही है। अर या काढ दो। एक बात बता पहलां, छोड़ इन बातां तो। तेरी माँ नै खा के के जामी थी? बेरा ए ना, मैं छोटी सी थी। वाह, मान गे लुगाई तन्नै। तू छोटी सी, कम तै कम न्यू तो बेरा होणा चाहिए, जो जामै लुगाई, तन्नै के बेरा? के बेरा? दिमाग कड़ै है तेरा, घुटना में जा लिया? हाँ। जा लिया नै? अरे वाह। लो, टी शर्ट पहर लो, इतनी बात लगाण की जरूरत ना है। और मैंने दिया यो ऊपर मशीन लगा रखी है। ओ जा है कोन्या, ना पहरता। या थी। प्रिया, के करण लाग रही बेटा? कुछ नहीं, थारे बेटे के जूते हैं, ये साफ करूँ। अर वे फॉर्मल जूते पाए कोनी, उनकै पॉलिश मारनी थी। न्यू है यार, दोस्तां के साथ किते आए बाए जाणा पड़ जा, काम धंधा देखण जाणा पड़े, तो धुपी धुपाई चीज रह तो पहर जा माणस। किते कूम कोनी पड़ेंगे, ठीक सै? न्यू क्यां तै बोलो माँ? क्यां तै बोलूं सूं, मैं न्यू कहूं सूं, इनके कान पकड़ के सवेरे अर ठा के नै बाहर काढ दिया कर। किमे जरूरत कोनी जूते जाते पालिश करण की, रीन किरण की। क्यों माँ? बेटा, हम तो नू सोचां थे, अर ब्याह कर द्यां अर ये कमाण लाग जांगे। मतलब? मतलब के हो था, इन्नै शुरू तै लेके आज तक कोई काम कोनी करया। पर थम तो नू कहो थे कि दोनों भाई नौकरी लाग रहे हैं, इब छुटी इनकी नौकरी। बेटी, ना ब्याहूं तो दुनिया बेरा कोनी के के कहवै, अर फिर तसल्ली कोनी दिखै बेरा किसनै भजा के ल्यावै। फिर मैं नू सोची, झूठ बोल के ब्याह कर दियो मेरे बेटे का। माँ। बेटी, मन्नै माफ थमने सही करया यो। माफ करिए बेटी मन्नै। माँ, एक बात बताओ, दूसरा की बेटी भी बेटी है, कोई खिलौना कोन्या जो अपने बालक ने सुधारण ताईं उसका इस्तेमाल करो थम। मतलब, थारे बालक बिगड़ रहे थे, थारी बात ना माने थे, तो थमने यो फैसला लिया कि इनका ब्याह कर द्यां। हाँ, अरे, जब वो जमणिया की बात ना माने, तो वो आइडिया की बात मान जाएंगे? बेटा, घणी जगह न्यू सुणी सै, अक ये न्यू हांडरे पां भिड़ांदे, इनका ब्याह कर द्यो। अगली आऊंगी ना, आप सुधार देंगी इननै। कोई किमे मांगेंगी, कोई किमे मांगेंगी, कित तै आप ल्याओगे कमा कमा तो हम के करां, वो बता, म्हारे तो और के रास्ता है? किमे रास्ता कोनी, बस एक काम कर ले बेटी, मेरे कहणे तै, तू भी पूजा भी, इन्नै आच्छी तरियां सुधार दे बेटी, थारा गुण कोनी भूलूंगी मैं। माँ, यो तन्नै सही नहीं करया। मेरी माँ ने जब मैं या बात बताऊंगी ना, सांझ पहले ले जाएगी हमनै आड़े तै। एक दिन भी कोनी रहण देगी इस घर में। समझूं हूँ बेटी, बहुत बड़ी गलती होई सै मेरे तै। अर कौण माँ न्यू चाहवैगी, बिना कमाणिया के बेटी ब्याही गई। ठीक कह सै तू, उड़ै ना जिक्रा करिए बेटी, अपणे घर की इज्जत सै या। ना माँ, नू तो बात ना लकोई जा, ना जिक्रा करया बिना रह जा। हाँ, एक रास्ता है, थम जाके उड़ै बात कर आओ मेरी माँ और तै, जो है सारी साच साच बता द्यो बस। उसमें तो फिर भी माफी है, अर के बेरा आगे किमे रास्ता भी पा जा, अर जै हम बतावांगे तो फिर किसे की ना सुनेगी मेरी माँ, या मैं भी बता दूँ। कोई ना बेटी, यो काम मैं कर दूंगी। ठीक सै। ठीक सै, तो जाओ थम। माफी मांग लूंगी मैं तेरी माँ तै, हैं? कोई बात ना, मेरी माँ तै सारी बात कर लियो। और उसके बाद मेरी माँ बता देगी आप हमने के करना, आड़े रहना है या म्हारे घर ने उल्टाणा है, उरे रह के इन्हें सुधारना है। ठीक सै बेटी, पर मैं न्यू कहूँ सूं, तम सुधार सको हो, चाहो तो। ठीक है माँ। तम बहुत समझदार सो। म्हारे हाथ में बात कोनी, मेरी माँ करेगी जो करेगी वो। चौधरण, आप ठीक कहो हो, हम आपकी बात का बुरा कोनी मान रहे, गलती म्हारी है कि म्हारे बालक काम ना करे थे अर हमने ब्याह दिया। इब थारी माफी मांगण तै के हो है, म्हारी तो छोरियां की जिंदगी खराब होगी। मानां हां जी थारी बात, किमे तो हम धमकावांगे बालकां ने, अर किमे थारी बेटी समझावेंगी, लगावेंगी मरोड़ी इनके कानां के, जब सुधरेंगे ये। चौधरण, गलती तो थम खुद करी बैठी सो। तो उन्नै काम धंधा ए नहीं मिला था, तो थमनै थारे छोरे ब्याहणे जरूरी थे। म्हारी छोरियां के भी क्यों करम फोड़े थमनै? काम धंधे की बात कोनी चौधरण, पढ़ा लिखा दिए, हम सोचां थे नौकरी मिल जाएगी। अर कौण अपणा बेटा बेटी नै दुखी देख के राजी सै? हम के दुखी देख के राजी सां उन्नै? बेटी तो बणा के लेके गए हां, हम दुख तो कोनी देंदे उन्नै। किसे चीज की कमी छोड़ दे हो तो बताओ, किसी बात के उलाहणा आया है? चौधरण। अर लाग जाएंगे काम। नौकरी तो जद मिलेगी जी, जद वो नौकरी ढूंढते हों, वे तो बहुआं की ढाल घरां बड़े बैठे सैं, क्यूकर मिल जाएगी जी उन्नै नौकरी? अर हम तो म्हारी छोरियां नै ल्यावांगे, हम ना छोड़ां इब थारे धोरै। ना चौधरण, या गलती ना करियो। जै आड़ै आगी ना आपकी छोरी, तो हमारे घर जम्मा बर्बाद हो जाएगा। उन्नै वही सुधार सके हैं। तो थम किमे कहो अपणी बेटियां नै फोन करके नै। अर जो गलती होई है ना, माफ कर दियो हमने, हाथ जोड़ के माफी। एक मौका और दे दे चौधरण। या बात हमने ब्याहण तै पहले नहीं सोची जी। एक काम तो हो सकै सै जी, असल तो म्हारी छोरियां की गलती सै। अर उन्नै जब वे करड़ी हो के उन्नै घर तै बाहर काढें, वे कमाण जां, उनकै आगे कहवें कि भाई हमने या चीज चाहिए, या चीज चाहिए, तो के कमा के कोनी ल्यावेंगे वे? चौधरण, ठीक कहो तम, फिर के करां? म्हारी बहू इसी सै, उन्नै लोटे लोटे सब किमे दे जा हैं, खाट पे सब किमे। अर जूते धोवेंगी, कदे किमे करेंगी, तो वो क्यों कमाण जांगे? अर जब वो न्यू कहवें, हमने टाइम पे या चीज चाहिए, तो वो सागी जांगे। ठीक है। इब थम सासू बहू हो ल्यो करड़ी, अर उन्नै समझाओ, अर उन्नै काढो, जद वो कमाण जांगे। चौधरण, म्हारे तो सब लाड में, मेरा तो जमाए कहणा कोनी मानना, कि मानना तो इसकी ताई का ही मानना सै। जी, सर पर चढ़ा राखे हैं थमनै असल में तो, ठीक है ना? तो माँ तो इसी हो सै, मारै मुंह पर रपटा अर घर तै बाहर करै। अर जब म्हारी छोरी तो इतनी बोलेंगी ना, तो फिर थम मन्नै न्यू कहोगी कि देख थारी छोरी की जबान है। चौधरण, ऐसा कुछ कोनी, ठीक सै, म्हारे एक एक रिंगट सै, जब मुंह पर मारां, काल नै किमे सोच के, तो कित तो उन थारी छोरियां लावांगे। ठीक कहो चौधरण, हमें सासू बहू करड़ी होवांगे अर फेर काढांगे उन्हें घर तै बाहर कमाण नै, जब ए काम चालेगा। माँ। दुश्मन के सै, शायद घड़ी पड़ी थी। सोंदी रही बाजू में। मन्नै कौन था, 4 तारीख होगी आज। मन्नै बेरा है, 4 तारीख सै आज। अनपढ़ कोनी मैं। बेरा है तो फेर किमे पीसे पासे आए दे दे ना। एक तो दिमाग तेरा खराब हो या मेरा करदा हो, वो बता दे तू मन्नै। दिमाग खराब करने वाली कौन सी बात है? कोनी रपिये रपिये मन्नै। ब्याह का कर्जा तार दिया, दिया ही मैं तो हलवाई के। अच्छा, डाकी मेरे तो पहला बैठे है ये। बेरा मन्नै कसाई सै असली। माँ, 10,000 रुपये दे दिया। 10,000 रुपये सारे मिला हैं, 8,000 रुपये दिया ये हलवाई के, ब्याह के रह रहे थे, और 2,000 का लिया ये सामान। मैं तो न्यू सोच रहा था, मैं मोटरसाइकिल ले आवांगे, किमे काम धंधा करां। काम धंधा कर लियो फिर, कौन नाटै है? मोटरसाइकिल कमा के देगी तमने? फिर माँ, आण जाण तो मोटरसाइकिल चाहिए। दुनिया में उन पर जावा ऑटो में, उनका भाड़ा मिल जाया करेगा, लेकिन काम देखो। ऑटो में अपना तो जाया कोन जा, यो क्यों? चला जाएगा। प्रधानमंत्री का बेटा सै? ना, मैं तो? बाबू का बेटा हूँ, मेरी माँ का बेटा हूँ। बेटा सूं, चुपचाप है ना, काम कर ल्यो। अर एक बात और बता दूँ हूँ, नहीं घर उजड़ने में थोड़ी ए देर सै, बता दी सै। माँ, देख, एक बात बताऊँ तन्नै, घर नै तो छोड़ तू, वे तो आपे लागी रहे काम। मैं न्यू कहूँ था, ल्या दे हमने बीस एक हजार रुपये। देख, तन्नै तो तेरे लिए बरत दिए, उधारी ल्या दे, 10,000 में यो काम चला लेगा, 10,000 में मैं काम चला लूँगा। किमे काम छेड़ ल्यांगे, फेर तू न्यू कहण जोगी कोनी होगी अक किमे काम कर ल्यो। क्यों भाई, ठीक हो ना? हाँ। पैसे भी दे देगी। पूत के पां पालणे दिख जा हैं, अर वा का करन जामण आले दिन गणे दांद, मन्नै सारा बेरा है, इब ना आऊँ थारी बातां में। माँ, तन्नै दांद भी गिण लिए अर दिन भी गिण लिए। अरे तू गिण पीसे। इसी नौली गिनूंगी थारी खातर, बाजदे भुंडे लागोगे। चुपचाप आड़े तै उठ के ना अर गोली हो जाओ। भाई साहब, यो और जिसा भी काम मिला ना, चेजा भाठे का, थारी पढ़ाई का तमने मिला कोनी, क्यों थारी नीत ए कोनी। के कहे? हाँ, के कहे नी, वो तेरे लाड हो लिए थारे। चेजा भाठे का। चले जाओ आड़े तै। अरे सुना है के? यार, पकोड़े बना दे, पकोड़े खाने का जी कर रहा है। रोटी खाई थी ना सवेरे बनी। रोटी खाई थी तो पकोड़े खाने का जी कर गया। तो फेर न्यू तो बेरा ना थारा क्यां क्यां का जी कर जाएगा, सारी डिमांड थोड़ी पूरी होंगी। क्यों डिमांड? इब तो दोफार में आराम करण का टाइम है, मैं पकौड़ियां का लाग जाऊं। सो जी आध घंटा पाछा और। अच्छा, आध घंटा में पकौड़े बन के तैयार हो जाएंगे। और? रहण दो, मेरे तो तेल चढ़ जा सिर में, को नींद आवै ना फेर मन्नै। नखरे तो करे मन्नै, बनाण दे तो बना दे। नखरे के इसमें, जब रोटी खा ली थी तो कड़ै जरूरत पड़ गई पकौड़े की? कोन्या भरया मेरा पेट, मैं पकौड़े खाऊंगा। तो आड़े ये डिमांड पूरी कोनी हो, समझ गए? पड़ोसियां के होंगी भी डिमांड। रोटी धरी है बनी, जब भूख लाग रही है तो रोटी और मिल जाएंगी। कोन्या चाहिए रोटी, जो कही है वो कर दे। हाँ तो पकौड़े भी कोन्या बने। मेरे गैल जिद्दी बहस करने की जरूरत ना है। जिद्दी बहस भी तू करे, मैं कोनी कर रहा। माँ! बुला ले माँ। देखे माँ, न्यू कही पकौड़े बना के दे, तड़के रोटी खाई ए थी। क्यां तै इतनी घणी जीभ डंक मारण लागी के? तो माँ, किमे खाण पीण का भी कोनी मांगू के? तो रोटी खा ले। रोटी है कोनी मन्नै भूख। तो? पकौड़े की भूख है, पकौड़े आड़े बना कोन्या रे। तू तो तड़के पेड़े मांगेगा, इसे काम तो कोनी करे। इस धोले मुंह नै चाट ले के, कमा के भी लेणा पड़या करे, वो तेरा फर्ज कोनी के? तो माँ, इसका भी फर्ज है मेरी बात मानने का। मानने की या बात है। माँ ने के कही, वा कोन सुनी? मैं अपने फर्ज कद तक निभाऊं, थम भी निभाओ। आदमी का भी फर्ज हो कमा के ल्यावै अर लुगाई के हाथ में तनखा दे। तेरे अर माँ का समझ में कोनी आवे, ठीक सै अपना कर लियो मन की। आ तो मेरे नहीं सै। ना माँ, तू छोड़, अपना तो के समझ में आवै के ना, पर धीरे धीरे इनका सब समझ में आ जाएगी। हाँ। ले, मैंने चाय बनाई थी। बना के नहीं देनी, जो इनकी डिमांड सै ना, पूरी नहीं करनी। कोई ना, तू चाय पी ले। इतना काम हो जा पूरे दिन में, पूरा दिन काम में काम, काम में काम। हेलो, कोई सुणदा हो तो मन्नै न्यू बता दे, मेरे कपड़े कड़े सैं? पहला तो अलमारी प्रेसां की भरी रहा करती कपड़े की, इब एक भी कोन्या। हेलो, कोई सुणता हो तो भगवान ने सबका हाथ दे रखे हैं, अपने धो लेंगे और पहर लेंगे, क्योंकि काम धंधा तो कोई किमे करता नहीं इस घर में। हैं? है नहीं। हाँ, किमे काम धंधा करो हो किते, आड़े पड़े पड़े हमने लाग रहे सेधन, इब यो कर दे, इब वो कर दे, नौकर हूँ मैं थारी? किमे घणी नहीं बोली, ये तेरे जबान लाग कड़ तक गई। पहले तो मशीन ढाल लागी रहा करती, इब क्यों रहा तेरा, मन्नै न्यू बता। के पैर तळै आ रहा तेरे? मेरे पैर तळै तो किमे ना आ रहा, थारे मन में आ रही है किमे काम करण की, किमे काम धंधा क्यों ना देख लो तम? अर रही बात मशीन की ढाळा लागण की, लागी तो मैं इब्बी भी रहूं हूँ, पर थारे काम करने छोड़ दिए मन्ने। पर मैं नू कहूँ स्याणी, देख, मैं नहाण जाऊँ था, तौलिया भी हाथ में आ गया, एक भी कपड़ा कोन्या यार अलमारी में। तो धो लो, पहर लो धो के ने, के बड़ी बात है, पूरा दिन पड़े ना रहो, खाट तोड़ो पड़े पड़े। ये तो कोई अच्छी बात ना तेरी, बोल्या धो लो और पहर लो। स्याणी देख, नू काम कोन चालै, अपणे काम ना बणे, रोटी पो के दे दे, खा लेंगे। बात तो मैं कहूँ हूँ, न्यू काम कोनी चालै, काम करो, बाहर जाओ, जब काम चलेगा। बाहर तो मैं गली में गया था। मैं गली में जाण की बात ना कर रही, काम पे जाण की बात कर रही हूँ। अच्छा, काम पे जाण की? तो मेरी बात सुन, काम पे भी चला जाऊंगा। फिर एक काम कर दे, तेरे बापू ने कह के ना 10 एक हजार रुपया जुगाड़ कर दे, 10 नहीं, 20 एक हजार रुपया हो। अच्छा। हाँ। और कुछ? शर्म आवे थोड़ी बहुत? और कुछ? और नू है, 50 का कर दे ले भाई, घणी का है तो। 50 का नहीं, मैं पाँच का भी ना करूँ। पाँच का भी ना करे, तेरा अपणा काम ना बणे। देख बाट अपणी तो। बाट मैं नहीं, बाट आप देखियो। धुपे ओड़े कपड़े की, ब्रेकफास्ट, लंच, डिनर की, आपने टाइम पे कुछ भी कोनी मिले। और हाँ, एक बात और, मन्ने शॉपिंग कर के आणी है, मन्ने रुपये चाहिए। जिस दिन की ब्याही आई हूँ ना, एक टकन्ना हाथ पे ना धरा आपने मेरे। ले, साबत रामलीला देखी है, तड़के बोले सीता किसका बाप था? मेरी सासू की जर रपिये होण दे, तो मोड़े खड़ा खड़ा के तेरी भाषण सुनू है। तो यार, बात तो कहूँ मैं, रुपये ल्याओ, कमाओ। हाँ तो कमावांगे, इब तो मन्ने कपड़े दे दे धो के ने, पहर लूं। देखो जी, बात साफ सीधी है, मेरे पे आपका कोई भी काम ना होवे। हाँ, मैं आपने हर चीज टाइम पे जब करके दूंगी, जब आप कमा के ल्या के तनख्वाह मेरे हाथ में धरोगे। इससे पहले ये दो जोड़े हाथ मन्ने बख्शो। तू एक काम कर, तो ये फोन पकड़ और कहेगा बिका ने बेचिए और तेरी शॉपिंग करेगी। एक बात बताऊं? हाँ। ये बेच के खाणा हमने ना सीख्या, ठीक? आज ती म्हारा बाबू भी कमा के खाता आया है और उससे जिसी हम हाँ और उसे तम बन जाओ, समझ गए? भाई लुगाई, सच्ची बता दे, देख किसने भर राखी तू, तेरे ये कान ने किसने ठोक राखे हैं? नहीं, आज ती तो ना बोली तू इतनी, तने इतने लेक्चर सुना दिए मेरे ती। सच्ची बता दे स्याणी। एक बात बताऊं? हाँ। पहले मेरे में अक्कल ना थी, दिमाग ना था, पहले मैं मान्या करती पति ना परमेश्वर। हाँ। और वैसे होवे भी है, लेकिन वै होवे है जो टाइम पे सारी चीज अपनी पत्नियां ने ला के देवे, हर फर्ज निभावे। पर तम निठल्ले गवार पड़े रहो। गवार? और मैं? वाह लुगाई, आज तो नया नाम दे दिया, गवार। तू के है फिर, गवारनी? मैं चाहे किम्मे हूँ, मेरी गेल्या फालतू माथा मारण की जरूरत कोन्या। और वो भी जो भी हूँ ना, थारे तै घणी ए ठीक सूं मैं। और एक बात और, इस घर में काम करके आओगे ना, जब टाइम पे दो टूक और धुपे ओड़े लत्ते मिलेंगे, वरना काल ने है ना, इस घर में तो एंट्री भी बैन हो जाएगी। और हाँ, मशीन में पड़े हैं कपड़े, धो लियो और पहर लियो। सुणे तो, एक बात तो सुणे। या मेरी सासू की, बेटा, कद किमे काम टोह ले ना तो लुगाई गई हाथां में तै। यार उसके घर ने भी जागी, लागू कड़ा को काम तो कोन देंदा। कोई बात ना। आ गया, आ गया। के बन रही है तू अपने आप में? तू क्या बन रही है? मैं तो जो सूं सही सूं। कुछ ना है तू। काम करे, धाम करे, मार रपटा खींच के और ना। तू करे है काम। और बात के? करने की जरूरत ना है, ढंग में रह लो। तेरी माँ करके जा और। माँ, क्या हो गया? क्या हो गया? के बूझ अपनी माँ ने। क्या हो गया माँ? क्या करे? तेरी इसी तिसी और छाड़। लेके बन्नो छोड़ दी मेरे सिर पे या। तो माँ, बन्नो तू ही लाई थी ना, देख के ना, तू ही देख के आई थी। तू ही लाई थी का के मतलब है? ब्याह के तू नहीं लाया? और वो भी के कमी है मेरे में? कमी ने तेरे में सै के? माँ। मैं बता दे, रोकी ना बोलने की ना। क्या? बात तो ठीक है, सारा काम करना है। हाँ। के कमी है बता? के कमी नहीं है, काम कर करे है, काम तो मैं करूँ और छोटली बड़ली करे है। बूढ़ी झूठी, तू मरती भी कोना। पहले के आदमी मर जाया करते, झूठ बोल्या करते थे, तेरा तो कुछ भी ना होता। हाँ माँ, ठीक है, तेरी उम्र हो रही है, लाकड़ी गिरवाया हुआ एक ट्राली शमशाना में। रे कुत्ते, तू भी इसका नहीं हो लिया, जी तो इसका, कमीने। ओए, क्या कहना है मेरी माँ ने? मेरी माँ क्यों मर जा? मरो मेरी माँ के दुश्मन है, फालतू नहीं बोल जाएगी। तुम क्या कहना चाहो, मैं मर जाऊं? तो ये कहने का है, तू दुश्मन सा है, हैं? अपने ऊपर लेण लाग रही, और भी भतेरी दुनिया में। अरे घणी बोली न मेरे स्यामी, कोई लटूर पाड़ दूंगी। माँ, तू लिमिट में रह ले, समझा ले अपनी माँ ने। समझा लूंगा स्याणी, तू जा। अरे सारी गलती तो इससे की है। अरे हाँ, मेरी गलती है, जा। ठीक है। धंधा। काम करदा न, धंधा करदा न, ये सिर्फ मेरा फोड़ेंगी। दुश्मन है कि मैं काम कर लेना तो कोई कोन बोल रहा, ठीक सै ना? ए, कर लूँगा काम। थम रोला ना करो, देख कलेश घर में अच्छा ना होंदा। मैं टोह ल्यूँगा कोई काम, जाऊँ हूँ। नीच, जुलूस कढवावै घर का। कड़ै? घर नै जाऊँ और कित जा था? भाई साहब, घर नै जाणा अपणे लिए सेफ नहीं है फिलहाल, बता दियो तेरे खातर। क्यों, के रेड जोन पड़्या घर पर? Red zone? उस तै भी भुंडा काम हो रहा है। माँ, हाँ। तेरली भाभी, हाँ। और तेरली बहू, हाँ। तीनों ही रामायण छिड़ रही है। फिर? और किमे बात भी हुई होगी? बात वा है भाई, आपां ठाली हांडां हां, इस बात नै लेके रामायण हो रही है। मैं तो रामायण रोज ही हो, किमे आज किमे न्यारी हुई। मेरी बात सुन। हाँ। जब भलाई चाहवै ना, यो कलेश खत्म करणा चाहवै, तो भैया काम टोह ले, ठीक रहेगा। मन्नै तो टोह लिया भाई, एक दो दिन में तो जाण लाग जाऊँ मैं तो काम पर, तू तेरा काम टोह ले। हाँ, तन्नै मेरे तै ना बताई, तू एकला एकला काम देखे। और मैं और के करण गया था? तड़के की तिली कढ रहा हूँ, पागल थोड़ी ना हूँ मैं, दिमाग में कीड़े थोड़ी बढ़ रहे हैं। तो मेरा ही मुँह माथा फूक दे, मैं भी गेला चाल पड़ूँ रे। चाल पड़ी बगला तो और बात कर लूँगा फिर तो मैं, मेरा भाई भी गेला। फिर इब तो घर ना जाइए भी। भाई, घर तो जाऊंगा, घर किसी बात करे है, मैं देख दूंगा अपना काम धाम भी कह दूंगा, परसों नौकरी जाऊंगा अपने। जाओ भाई, जाओ। हाँ। जाओ, जाओ। दो चार श्लोक तन्नै सुणन नै मिलेंगे ना, जद ज्ञान आवैगा। कोई बात ना, ना मानना मेरी। ए उषा, बटेऊ का फोन आया था। हाँ। अपणी छोरियां नै उनका नासां में डंडा सही चढ़ा राख्या सै। हाँ, तो अकल ठिकाणे तो जद्दे आओगी उनकी, जद्दे कमा के खांगे वे। दिन में तारे ही दिखेंगे। हाँ, बेरा के पाटेगा इब। हाँ। अर सही कर राख्या है यो काम, नहीं कमाण कोनी जावां हमें। जै शुरू में अपणी छोरियां नै हम ये बात बता देते ना, तो सुधर पहले ही जाती। शुरू में आपां नै बेरा था, जब उनकी माँ नहीं आवां, तो आपां नै के बेरा पाटा के वे नौकरी कोनी करदे। बात तो आड़ै भी सही है, उसकी माँ नै बताई सै अपणे ताईं। हाँ, तो फिर उननै लको राखी ना, उनकी भी तो गलती है ना। पहले बेरा होता तो के आपां अपणी छोरियां का ब्याह करते? ले भी सुधर जाएंगे तो अच्छी बात सै बेबे। ए ठीक सै, इतना करने के बाद में भी ना सुधरेंगे ना, तो सुधरे भी कोनी, तो वो खुड्डा खुड्डा आ जाएंगे। ए बढ़िया है, आपां भी न्यू चाहवां थे अपणी बेटियां घर बस्या रहे। अर जै ये बेटी नू नहीं करां ना अपणी, तो वे किते नहीं कमाण लिकड़ां। और सारी जिंदगी दुखी पावें, अरे बढ़िया हो गया, बस जावेंगे। ठीक है। हाँ बेबे, ले बेबे, साने टेम हो रहा, देख बात लगाई लगाई के हो सै, डांगर बाट देखें सैं। कोई ना, तू थोड़ा हारया रला दे और मैं चा बना दी दो घूंट। हाँ, ठीक सै बेबे, कोई कर ले काम बेबे। ठीक है। माँ, कोई फायदा कोनी है घर में कलेश करवाण का, अपणे ही सिर में दर्द रह खामखा का, उनका कोई फर्क ना पड़ता। ठीक है बेटी, फर्क क्या तो कोनी पड़े, किमे तो फर्क पड़ेगा हमारी डाटां का। हाँ। माँ। हाँ, बोल। हमने नौकरी देख ली और नौकरी पे जाया करांगे। थमने नौकरी देख ली? हाँ। ये नया दिन जाग्या बेबे, सूरज किन्ने तै लिकड़्या। किते घूमण फिरण जाणा होगा, नौकरी का बहाना मार रहे होंगे ताकि घर तै लिकड़्या जा। तेरा तो 24 घंटे बहम रहा है। साची रहा है। बहम भी थारा ही पाल्योड़ा है। जो थारे लक्षण थे ना, वे काम करण के थे कोन्या। जा तै बहम तै रहवेगा। तो ये साची बताण लाग रहा है ना। करण दो। कर बेटा काम तो अच्छी बात सै, के काम देख्या बता मन्नै। माँ, मन्नै तो है ना एक वो सीएससी सेंटर है ना, उसमें नौकरी मिल गई। अर यो जो सोलर लगा करे, उनमें लाग गया। ठीक सै बेटा, ये कंपनी तो पहला भी किते कोनी जा रही थी, फिर थारी नीत ठिकाणा कोनी थी। कोई बात ना, इब भी जाग गे, इब भी देर कोनी हुई। के बात, इब घर सुथरा क्यों ना लागता? घर नै जी कोनी लागता इब थारा? ना, वा बात कोन्या, जी तो लागे है घर नै, फिर काम भी करणा जरूरी है, क्यों आगे बालक भी होंगे, उनका भविष्य भी देखणा सै। या बात जब समझ में आई है, जब घर में वे ऐश आराम मिलने बंद हो गए, जो थमने पहले ठाली पड़्या नै मिल्या करते। हाँ। इन्हें 10-10 हजार रुपये दे देंदी ना, तो ये राजी थे, क्या काम चाहते ये? कोई ना बेबे। बतेरी सुना ली तो। और मैं तो यही कहूंगी, दिमाग में बिठा के जाओ इस बात नै कि इब हमने काम करना है, उड़ै मेहनत भी करवाओगे, टेम पर रोटी भी मिले ना भी मिले, फिर नू कोन्या अक ठा झोले घर नै भाजे होगे। ना, इसा काम ना करां। हमारा काम सै। ठीक सै बेटा, चलो, धन घड़ी धन भाग म्हारे। ठीक सै बेटी। फिर आज तो इंटरव्यू वगैरह ही होगा, आज तो ड्यूटी ज्वाइन कर रहे हो? वो तो हम करे इंटरव्यू तो। इनका तो इंटरव्यू हो गया, आज तो पकौड़े खुआ दे बेटी, आज नौकरी लाग गई। बालक कित गए चौधरण, दिखदे नहीं। बालक की तो के बताऊं, भगवान नै बढ़िया सुन ली माता रानी नै। 40-45 हजार तो बदला ल्याया छोरा। अच्छा। इतना छोटा। अर घूमण गए सै, माता की धोक भी मार आवेंगे। हे मेरी माता रानी, तन्ने जिसी म्हारी सुनी इसी सबकी सुने। सुनी तो थारी ए सै थारी, वा क्या करन, थारा आइडिया काम आ गया। चौधरी। हैं, हमने भी धमकाए, तमने भी धमकाए, बहुआं ने भी धमकाए। खर्चा पाणी मन्ने बिल्कुल बंद कर दिया। मांगण लागे उस दिन, पिलसण ले आई 10,000 रुपये, बोल्या फलाणा के धकड़े, मैं मुंह पर मारूंगी, एक तलाक तो द्यूं कोन्या, किम्मे कर ल्यो। चौधरण, सौ बातां की एक दवाई सै, घर में सुख शांति आएगी। बस। राजी खुशी रहियो, चैन तै खाणा खाइयो। चौधरण नू कहा करें, आप आली बात बढ़िया सै। अक माँ बाप ए बिगाड़े सै औलाद ने। क्यों दे जा कमा कमा के ने, काम की उनने कहो कोनी, पाछे वो सिर में मूतै। कोई बात कोनी। सौ की सौ सै। हाँ। बस इब कर इब हम करड़े हो गए तो सारा काम बढ़िया हो गया। इब थम परमात्मा का नाम ल्यो, राजी खुशी विष्णु देवी तै आवै, अर एक छोटा मोटा कीर्तन करवा दियो जी। कीर्तन तो जब करवावां, म्हारा किमे आना स्याणा देवी माई दे दे। सारे काम ठीक होंगे। हाँ। हमने तो जी तनख्वाह ल्याए ना, वो म्हारा हाथ में दे थे, मखा ना, अपना अपना घर आलियां ने दो। म्हारा कोई काम कोनी भाई। म्हारे 13,000 रुपया आवैं सै, हमने जरूरत होगी, उन बरत लेंगे, अर नहीं तो घर में ला देंगे, बचेंगे। उन्हें खातर थारी समझ सै जी, घर थामने चलाणा। उन्हें खातर जोड़ांगे जी, म्हारा के काम के सामने, चट्टे खाणे सैं। थम ना बरती, अक भाई थारी बहुआं ना बरती, हम इस बीच के उसमें कोई नहीं कहवांगे। हाँ जी, ये तमने चिंता करने की जरूरत है कोनी। चाय पानी बना ल्याऊँ हूँ मैं। हाँ, बना ले बेबे।